जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप सब्बो झन के आज के मोर नया ब्लॉग वीडियो म। आशा हे आप सब झन स्वस्थ होहू, मस्त होहू, बढ़िया होहू। हमन भी अच्छा हन संगवारी हो। मैं आ रही हूँ बस एदे कपड़ा वगैरह निकाले बर, इसे करके। आज तो मोर चावल साफ करे पूरी संगवारी हो, दिन भर सिलाई वगैरह नहीं करे हूँ। आज पूरा चावल साफ करे चलिस हे। अभी एदे उतर के नीचे गे हन, चाची भी आ रही, चाची तो ना इहे छत में वो दो जगह साफ करे हन। हमर सुपल ना एदे इहे धोक सुखोए रहे हन, दिख गिस अचानक से। तो चावल खतम होने वाला रहिस, थोड़ा सा बचे रहिस संगवारी हो, तेकर सेती आज चावल साफ करे बुता चलिस हे। कार सिराथे वो अचानक से साफ करबे, बहुत सारा करे लगथे, ओकर ले अच्छा थोड़ा सा बचे रहिस त कर देव। बस एदे कपड़ा निकाले बर कहिके आ रहे हन, त ब्लॉग की शुरुआत नहीं करे रहे हन, तो फिर कर, का बोलथे, चलो अभी शाम के समय हरे संगवारी हो, मोर अपन ब्लॉग की शुरुआत अभी करत हवं। और एती अभी तो देख ना, हमर छत ला देखबे त कपड़े कपड़ा दिखथे। ए देवे मेर बीच में आज रेला करे दे, ऐसे लंबा से ओती रहे दो कोना में, जोती में सुपा रखे हो ना, ए दोती, तेती तेला एती ला दे दीदी। ए दे अपन लइका मन के कपड़ा सुखोय पूरा यहाँ देखन, पूरा छत भरे रहिथे कपड़ा से हमर यहाँ दे। जेती घुमाबे दीदी कपड़े कपड़ा दिखथे। शाम के माहौल ए दे हमर घर कोती कुछ ऐसे रहिथे संगवारी हो। अभी लइका मन नहीं खेलत हे आज एती ओती से। सब असली बात अभी ट्यूशन 5 बज गे ना, तो ट्यूशन जाए के समय हो गए सब लइका मन के, सब ट्यूशन चले गए हैं। और चलत हे दे चाची के थरहा, कतेक थरहा के थोन कती कोनो में लगाए हे चाची हा, ये तो बाढ़बे नहीं करत हे, छोटे छोटे रह गए संगवारी हो। ये दे देखो पीछे से दिखात हूँ मैं, हाँ, जो बोले थरहा डाले रहिस चाची हा मीठा लीम मिर्चा के ना ती हरे। ए ते अतकेच बढ़े हे, ते देखा संगवारी हो, मीठा लीम भी छोटे हे, मतलब ओ पहिली से कुछ बढ़िस हवय, लेकिन एला चाची लंते लगा देना चाही। पानी भर गे त नहीं बाढ़त हे, पानी सोखतिस ना त अच्छा से बाढ़, मस्त से बढ़तिस, पानी दिन भर भराए रही जथे। ये दे इतना ही बढ़े, मीठा लीम बहुत कन मर गे, मिर्ची ह जियत सब्बो ह, मीठा लीम गए होगी हे। ती कबाड़ी सामान एती सिगड़ी रखा हे। और देखो सड़क के माहौल कुछ ऐसे हे। चलो संगवारी हो, शाम भी हो गए हे, का बोलथे, कपड़ा वगैरह हेर के चला जाए नीचे। आज थोड़ा का बोलथे आटा बचे हे, चावल आटा बहुत दिन के संगवारी हो, तेला ना मैं ह खराब उजाब हो जाही, एहे उहे हो जाथे ना, ज़्यादा दिन ले रहिथे तो खराब असन काला काला वाला कठुर्री टाइप से कीरा तइसने हो जाही कि ना। आज ओला चीला बनाहूँ ऐसे कि सोचत हवं, मिर्ची नहीं अमरावत रहिस, मिर्ची सुखा के देख ना, ये देखो इला हो गए। अब एला ना डिब्बा में भरहूँ लगथे, सूख तो गए ऐसे लगथे, छू के देखन दे एक बार। हाँ, ये देख, मतलब थोड़ा सा नरमपन हे, ले एक आध दो दिन और सुखो, हाँ, अभी नहीं ले, मतलब लेगहूँ, लेकिन अउ लाहूँ सुखाए बर। तो कइसे पकड़ो, ऐसे होवत हे। चलो संगवारी हो, फिर मैं ह जात हूँ नीचे, काबर कि सुबह ऊपर कपड़ा उपड़ा सब ला पकड़ना है, तब वीडियो बनाए बर मोबाइल पकड़त नहीं बने, है ना। चलो अभी मैं ह नीचे जा। अरे देख सकते हो, ये दे अपना आटा ला मैं देखो ये हो एती शुरू डाल रहे हूँ, भुला गे रहूँ दिखाए बर करके। तो चलो एला निकालना है संगवारी हो, मैं का निकालूँ, मतलब निकालना नहीं है, पलटाना है। देखो छोटे छोटे ऐसी बनात हूँ मैं हलवा झलवा। ये दे, एला शुरू डाले हो अभी, ये दे देख सको मोर टिफिन पूरा खाली है। तो ये तो एक ठो बनिस अभी, ये दे, ये हो गे संगवारी हो, ये दे ला निकाल देता हूँ। अभी मैं डालूँ तेल, फिर से थोड़ा से तेल डालना है, जो चारों तरफ हो जाए ठीक से। अभी मैं ये देखो ऐसे मिलाना है। और यहाँ ऐसे छोटे से बनिस एकदम यहाँ। गिस होही ह, ये दे। चेक कर लेथों। हो गई संगवारी हो। तनी ज़्यादा से काटी का। तो देखो, मस्त लगत हे। चीला रोटी कोन कोन ला पसंद हे? मोला त मजा आथे संगवारी हो, अच्छा लगथे खाए में, अउ बनाए में भी मजा आथे। जब अच्छा से लहुरथे त, अउ नइ लहुटे ना त रोवासी ला। फाइनली संगवारी हो, ये दे मोर चीला रोटी अत्ते कन बन के होगे तैयार। ये दे देख सकथो, यहाँ दे टिफिन तक गंजा गे हे पूरा। ये दे देखो संगवारी हो, ये दे। चलो वर्षा अउ नीरज ला देहा पहिली, उही मन देखथे कुछ बनाबे तो, लइका है तो, है ना। चलो ओकरे मन बर निकालो पहिली, तहान एला ढक के रखो संगवारी हो, गरम रही तो ढक्कन ला फिलहाल अभी ढक देथो। और शाम कन के मोर ये दे शिमला मिर्ची के सब्जी मैं बनाहूँ, है ना। तो देखो कैसना कन ले डरे हव ये दे चटनी बनाए बर ऐसे करके, तो टमाटर और शिमला मिर्ची की चटनी मैं ह बनाहूँ।